भगवान प्याज सफा करने पे पकेइछथि देखला को पैसा बाहर कर रखना कोन कोही जे आपको चाय दे के आसे एई सुपर केते तर कहलेनी के तमरे ड्रेस सफा करने पे रखिबो आ पैसा चेक करि रखिबो पकेट सब ए देखो 100 टका আছে নিও শুনো শুনো তুমি এই পয়সাটা নিও 100 টাকা বাহারিলা 200 টাকা তুমি এটা রকি পারতা 100 টাকা মতে ফেরে দিও তোমার সচট কোণে পাই তুমি দে अच्छी इतना थोड़ा बोल रहे थे पैंट पैंट चेक करके पके वही ना सफा करते थे कोन इतांता 500 टका रखिछन पके हेटी जेते थोड़ा कहले तुम सुनो ना आज देखो पूरा पकेट में 500 टका मैं सफा कर देथांती मु निया रख दो 500 শুনো শুনো তুমি 500 টাকা রাখো আর 500 টাকা রাখো এটা কোন কমে এটা খুশি রে এটা তুমি নিজে পয়সাটা রকি পারতান্ত মতে ফেরেইলো কারণ সেই পাই মু তুমি খুশি হেই তোমার পুরস্কার দিয়া গলা এটা 500 आज तो पकेट में पूरे 1500 टका बाहरछि एते दायित्व नो एउरो 1500 টাকা দিলে আমার তো পয়সা বহুত দরকার পয়সা Oh, no, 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 no.